त जय जोहार संगवारी मन, स्वागत है आप मन के मोर एक और नवा ब्लॉग म। त संगवारी मन, जानत हा आप मन कि हमन गिरौदपुरी आए हन, अउ गिरौदपुर के अलग-अलग जगह हमन घूमत हन। फिलहाल हमन आ गए हन, देख सकत हा, ये जैतखाम, कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम के पास म। अउ बाहर के नज़ारा देख सकत हा, कुछ ऐसना हेवय, देख सकत हा, इधर भी अउ इधर एती भी। अउ संगवारी मन, एकर खुले उले के समय आप मन ला बता देथव कि 10 बजे से शाम 5 बजे तक खुले रहिथे ह। अउ ऊपर म भी चढ़े ब देथे, अभी चढ़े ब देथे। अउ मेला टाइम अगर आहा त आप चढ़े ब नहीं पाओ, तो पूरा ऊपर तक जाके हमन चढ़ के आप मन ला ये वीडियो बताबो। अउ वीडियो अच्छा लगी त वीडियो लाइक अउ चैनल सब्सक्राइब करके रख लेवा। अभी अउ भी गिरौदपुरी के वीडियो एमा चैनल म आही, अलग-अलग जगह, छाता पहाड़ बचे हे, अभी पचकुंडी बचे हे, अमरकुंड बचे हे, तो सब्सक्राइब करके रखे रहा। अउ चला फिर चलथन अंदर, अउ अंदर ला फिर वीडियो दिखाथन आप मन ला। त संगवारी मन, जैसे आप एंट्री करिहा, देख सकत हा, कुछ ऐसा नज़ारा आप मन ला देखे मिलही। सामने देख सकत हा, हरा भरा पेड़ हे, अउ पेड़ के बीच में हे फिर कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम। अउ देख सकत हा, एक परिसर कितना बड़े हवय, पूरा यहाँ से वहाँ तक फैले हवय। चला, आप मन ला एक बार अच्छा से ये कुतुब मीनार के नज़ारा दिखात हन। त संगवारी मन, हम धीरे-धीरे कुतुब मीनार से भी ऊंचा जैतखाम के नज़दीक जात हन अउ परिसर में जाके ऊपर चढ़े के कोशिश करबो। अउ देख सकत हा, यहाँ से कैसे शानदार दिखत हवय हमर कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम ह। ओकर बाद फिर नज़दीक से कुछ ऐसा नज़ारा यहाँ दिखथे। चला, एक बार नज़दीक से भी आप मन ला दिखा कोशिश करिहा। त संगवारी मन, हमन अब आ गए हन मेन गेट म। देख सकत हव, यहाँ पर जूता चप्पल रख के, ऐसे रखे वैसे रख के हमन भी अंदर एंट्री करबो। शराब वराब पी के या पान गुटखा खा कर आना मना हेवय। जैसा सीसीटीवी परिसर के निगरानी में भी आप मन हेवा, तो ये सब जूता चप्पल रखे के बाद चला फिर एंट्री करबो। जैसे ही एंट्री करे, कुछ ऐसा नज़ारा आप मन ला देखे मिलही। देख सकत हव, एक तरफ से पूरा गमला समला, पेड़ पौधे वगैरह रखे गे हे एमा परिसर में सुंदरता बढ़ाए के लिए। अउ ओकर बाद फिर परिसर कुछ ऐसा हवय, देख सकत हव, पूरा यहाँ से वहाँ तक। अउ यहाँ से नज़ारा कुछ ऐसे है पूरा, आप ला सर ला झुकाए पड़ही तभी आप देख पाहा। अउ फिर कुछ आगे बढ़िहा त यहाँ पर देख सकत हव, ये सुरक्षा के मद्देनज़र एक झने यहाँ पर गार्ड वगैरह हवय। और फिर ये हरे एंट्री प्रवेश द्वार वगैरह, तो देख सकत हव पूरा शीशा वगैरह लगे, कितना शानदार। और अंदर आए के बाद बहुत ही अच्छा ठंडा ठंडा वातावरण और शीशा वगैरह लगे, ओकरे वजह से बहुत ही ठंडा। अंदर से तो कम से कम 2-3 डिग्री तापमान कम हो गया। अब आए के बाद बहुत ही अच्छा महसूस होत हे हमन ला। और ये हर हवय प्रवेश द्वार, तो ज़्यादा समय ना गंवाते हुए चला चलथन ऊपर म, कुतुब मीनार से भी ऊंचा जैतखाम के म। और देख सकत हव सीढ़ी वगैरह। संगवारी मन, देख सकत हव सुरक्षा व्यवस्था के भी यहाँ कैसे इंतजाम हे कुतुब मीनार के जैतखाम के ऊपर म। देख सकत हव फायर वाला ये लगे हवय जगह जगह म, ताकि कभी कोई आग वगैरह लग गया, हादसा हो गया त। ओकर अलावा देख सकत हव ये अलग परिसर म ये खुले भी हे, तो यहाँ भी जा सकत हव, बाकी यहाँ जाना नहीं चाहिए आप मन ला। काबर कि मधुमक्खी वगैरह भी बना दे कही जाए छत्ता उत्ता। अउ देखा संगवारी मन, ये सब देखा दुनिया भर के लिखे, ये सब गलत चीज़ है, ये सब नहीं लिखना चाहिए कि ये वगैरह लिखे से भाई आप मन ला का मिल जी, बताओ ना। अउ देख सकत हव लिफ्ट वगैरह लगे हे यहाँ, लिफ्ट वगैरह भी सुविधा है, मगर ये वीआईपी मन के लिए या फिर वो सब कोई इम्पोर्टेंट कोई अगर आदमी आही तेकर लिए, बाकी आम पब्लिक है तो बीच में जा सकत हा। त फिर चलथन अउ संगवारी मन, चढ़त चढ़त हमन एक अउ फ्लोर के पास आ गए हन, देख सकत हा, एक अउ फ्लोर के पास आ गए हन। अउ देख सकत हा सुरक्षा व्यवस्था के मद्देनज़र यहाँ पर ही ऐसे जाल वगैरह भी लगाए गए हवय, जेकर से गिर के कुछ हादसा वादसा मत हो, ऐसे करके। संगवारी मन देख सकत, चढ़त चढ़त हम कतना हाइट में आ गए हन। यहाँ से आप मन ला देखे मिलही, देख सकत कतना हाइट है यहाँ से पूरा। तो बहुत ही ऊंचा है यह। और अभी पता नहीं कै फ्लोर अभी जाना है, देख सकत ऊपर में भी। तो बहुत ही ऊंचा जैतखाम है। तो संगवारी मन, फाइनली हमन आ गए हन कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम के पास। और देख सकत लास्ट चलही कुछ असना है। और यहाँ कांच के कुछ पानी उनी मत घुसे के बने। ओकर बाद फिर ऊपर चढ़े के बाद कुछ ऐसा नज़ारा आप मन देखे मिलही। अब ये हवय जैतखाम जो ऊपर में बने सबसे टॉप में। और यहाँ पर देख सकत नारियल वगैरह। तो चला एक बार अच्छा से ये जैतखाम के पहली आप ला दृश्य दिखाथन, फिर बाहर का नज़ारा भी देखबोन। बाहर भी बहुत ही सुंदर एती बर नज़ारा दिखथे ऊपर से। तो ये मन ला भी आप मन ला दिखाबोन, मगर सबसे पहले एक बार जैतखाम के नज़ारा दिखाथन। तो संगवारी मन देख सकत हा, एती गांव के भी नज़ारा वगैरह कैसे दिखथे, ओला भी देख सकत हा। एती भी हेवय और बीच में देख सकत हा, तालाब जैसे कुछ हेवय, वो भी शानदार दिखत हे। और मंदिर वगैरह तो आप देख ही सकत हा। और दूर दूर से जंगल वगैरह दिखत, जंगल पहाड़ वगैरह, तो बहुत ही सुंदर नज़ारा यहाँ से देखे मिलथे, आप मन ला देख सकत हा पूरा। तो नज़ारा तो आप देख ही सकत हा, साथ ही साथ आप गुरु घासीदास बाबा जी के जो जैतखाम है, ओमा अपन माथा टेक के आशीर्वाद भी ले सकत हा और मन्नत मनौती जो भी आप मन ला मांगना है, वो सब भी मांग सकत हा। मगर पूरा तभे होही जब गुरु घासीदास बाबा जी के जो बताए कदमों में, ओकर जो पद चिन्ह में या फिर जो भी कथन कहे ओमा चलिहा, तभे पूरा होही। ये नहीं कि आप गलत गलत काम करिहा अउ फिर चाहा कि आके मत्था टेके हम पूरा हो जाही, ऐसे नहीं होय। त संगवारी मन, ये वीडियो म आप मन ला मैं कुतुब मीनार से भी ऊंचा जैतखाम म चल के दिखाए हंव। त वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर लहा। और गिरौदपुरी के अन्य जगह अभी छाता पहाड़ वगैरह जाना बाकी है, चैनल सब्सक्राइब भी कर लहा। काबर एक एक करके वीडियो बनाबो न एक साथ, एक जगह के वीडियो बनाना और डालना पॉसिबल नहीं, काबर बहुत बड़े जगह में फैले रथे। और जब भी आहा अपन गिरौदपुरी तो थोड़ा समय लेके आहा, काबर बहुत सारा जगह है, बहुत सारा जगह जाए पड़थे, तो अच्छा से घूम पाहा। चला ये वीडियो में अतना ही, मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम और जय छत्तीसगढ़।